जय माता दी, प्रणाम। सावन में भोला बाबा के चरणों में ई दोसर भजन रउआ लोग के बीच रखे जा रहल बानी। अब सावन खत्म होए वाला बा, तो ई ऊ प्रसंग ह जब मैया पार्वती भोला बाबा के साथ अपना नैहर पहुँचली ह आ वहाँ भोला बाबा के देख के जब मैया पार्वती के उनकर सखी सहेली लोग मजाक उड़ावे लागल ह, ए पार्वती, इहे भोला बाबा खातिर इतना दिन तपस्या कैले रहू। तब वही पर मैया पार्वती कितना सुंदर जवाब देता रही, रुआ लोग के बीच में रखतानी भजन के माध्यम से। देखी लोग, सुनी आ अपन आशीर्वाद देत रही। सावर बात कहे सखी हवे सवखी न हो, सावर बात कहे सखी हवे सवखी न हो। लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो। सावर बात कहे सखी हवे सवखी न हो, सावर बात कहे सखी हवे सवखी न हो। लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो। और का कहतरी, ऐसा हमनी का सुनले बानी ए भैया, भोला बाबा देखे में हमरे नियन करिया रहन। तो माता कैसे जवाब देता रही मैया पार्वती, देखी। पियवा करियावा पर बाटे हमरा नाज हो, जाटा गंगा बहुत सजल सिरावा पताज हो, जाटा गंगा बहुत सजल सिरावा पताज हो। सबके आंख दूगो उनकर आँखिया बाती न हो, सबके आंख दूगो उनकर आँखिया बाती न हो। लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो। और का कहतरी, सोना न चांदी तन पे नाही कोनो हार बा, तब हमरा भोला जी के चमकत लीलार बा, तब हमरा भोला जी के चमकत लीलार बा। घसले भभूत नाही छुअस बोरली न हो, घसले भभूत नाही छुअस बोरली न हो। लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो। सावर बात कहे सखी हवे सवखी न हो, सावर बात कहे सखी हवे सवखी न हो। लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो, लीला रप चंदा चमके रात दिन हो। अगर राहुल भाई अरविंद बिहारी के ये भजन निमन लागल होके तो अपन आशीर्वाद प्यार अपना भाई पर जरूर बनौले रखी, अपना दोस्त पर बनौले रखी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। जय माता दी।